हा रुनु की झुनु की कामर लइहा बाजा पट्टी बजरिया से ए सैया कामर हमके ले आदि शिवहर सहरिया से ए सैया कामर हमके ले आदि ऊपरी के बजरिया से रुनु की झुनु की कामर लइहा रुनु की झुनु की कामर लइहा सुरसंड बजरिया से ए सैया कामर हमके ले आदि हरियरपुर बजरिया से सैया कहतानी हम तोहके बात माना हो जल्दी जाई बाजारी कमर लाव हो हाँ लेट हो जाई देव घरवा सो जाए में सैया कहतानी हम तोहके बात माना हो जल्दी जाई बाजारी कमर लाव हो लेट हो जाई देव घरवा सो जाए में सो जाए में सो जाए में हम तैयारो हो गई तू तो अभी तक न गईला देख तारा कौन नजरी से ए सैया कामर हमके ले आदि दरभंगा बजरिया से ए सैया कामर हमके ले आदि फुलवरिया बजरिया से मेरा ढलता मन करता हमेशा ताई के सब जाले देव घरवा हमें रोआई के गोलू सिंगरी ते सदेवरा आजा बहरा से आजा बहरा से आजा बहरा से हमेरा ढलता मन करता हमेशा ताई के सब जाले देव घरवा हमें रोआई के गोलू सिंगरी ते सदेवरा आजा बहरा से आजा बहरा से आजा बहरा से तोहर भैया न माने असो कामर नाला बेरी सी गईले बजरिया हो ए सैया कामर हमके ले आदि रिहिगा के बजरिया से ए सैया कामर हमके ले आदि सुरसंड बजरिया से रिकॉर्डिंग बाय जय गंगा स्टूडियो सूरसंड। मोबाइल नंबर 91 220